सिंध के निगरान गुरू वज़ीर हारिस नवाज़ जो चवण आहे त कचे में ऑपरेशन करे मुक़मिन खे जल्द बासियाब कराए वेंदो। कचे में धाड़ेलनि ऐं कराची में स्ट्रीट क्राइम ख़िलाफ़ कार्रवायूं जारी आहे। हिन सबूतकारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। ॾोहारियुनि खे कंहिं बि सूरत में बख़्श न कयो वेंदो। इन हवाले सां पेश आहे इमदाद सुमरा जी रिपोर्ट। सिंध के निगरान घरू वज़ीर ब्रिगेडियर रिटायर हारिस नवाज़ चयो आहे त सूबे में ईमानदार पुलिस ऑफिसर मुक़रर करे जल्द धाड़ेलनि, स्ट्रीट क्रिमिनल ऐं मंशात विकिरो कंदड़नि जो ख़ात्मो आंदो वेंदो। सिंध जे निगरान घरू वज़ीर ब्रिगेडियर रिटायर हारिस नवाज़ कराची के नश्तर पार्क में कायम जाफ़रिया अलायंस ऑफिस पहुची जाफ़रिया अलायंस की क़यादत से मुलाक़ात कई। उन मौके ते मीडिया से ॻाल्हाईंदे घरू वज़ीर हारिस नवाज़ चयो त कराची में स्ट्रीट क्रिमिनल्स ऐं घोटकी, कशमोर, कंदकोट, शिकारपुर ऐं जैकबाद के कच्चे वारे इलाइक़नि में धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन शुरू कयो वेंदो। कंहिं बि ॾोहारी ऐं सहूलतकार के बख़्श न कयो वेंदो। निगरान घरू वज़ीर चयो त जल्द सूबे में ईमानदार पुलिस अमलदारनि के मुक़रर करे धाड़ेलनि, स्ट्रीट क्रिमिनल ऐं मंशात विकिरो कंदड़नि जो ख़ात्मो कयो वेंदो। हारिस नवाज़ चयो त दुश्मन कुवतूं मुल्क ख़िलाफ़ साज़िशनि में मसरूफ़ आहिनि। जुड़ांवाला वाक़िआ उन जी कड़ी आहे। अड़ा केतरा ही वाक़िया मनसूबाबंदी तहत कया विया। गुलशन हदीद खानगी स्कूल में टीचर्स से ज्यादती कंदड़ जवाबदार के सख्त सज़ा ॾिनी वेंदी। संदसि चवणो हो त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे चालीहे जे मौक़े ते सिक्योरिटी जा फूल प्रूफ इंतज़ाम किया विया आहिनि ऐं ट्रैफ़िक प्लान भी जोड़ियो वियो आहे।